तहसील अरमुंडा, जिला बालोद, रहने वाला हूँ। दाऊ, ये जगह लगवा दो। तो जैसे कि आप देख सकोगे, अभी रात के 10 बजत हे और 10 बजे इतना जाम है यहाँ पे। ग्राम जुंगेरा, जहाँ रानी तरई, जहाँ सब वो मतलब शिव महापुराण कथा चलत हे, वहाँ जो चौक है जुंगेरा चौक, वहाँ इतना भीड़ है कि पब्लिक ला देख सकते हो आप, चारों तरफ से यहाँ पूरा भीड़ लगे हुए है, एकदम जाम हो गए है, एकदम सड़क है कि गाड़ी भी निकलना मुश्किल हो गए। मतलब हम वीडियो के माध्यम से दिखाए प्रयास करत हन। इतना भीड़, इतना भीड़ है, पूरा भाई साहब मन भी, अब वॉलंटियर मन भी पूरा लगे हुए हैं गाड़ी ला पूरा खिसकाए में, आप देख सकते हो वीडियो के माध्यम से। और हम आप लोग पूरा दिखाए के प्रयास करत हन और सभी पूरी भाई मन ही लगे और जो कथा पंडाल तक जो बाइक और जो फोर व्हीलर है वो जाए नहीं देते। और जो दोपहिया वाहन है, वॉलंटियर और पुलिस मन पूरा संभाले है पूरा। और हमारे वीडियो में बने रहो, हम अपन वीडियो के माध्यम से पूरा दिखाए के कोशिश करें। बहुत लंबा जाम लगे हुए हैं, आप देख सकते हैं बहुत दूर तक। ये हरे हमारे जो जुंगेरा चौक से जो राजनांदगांव मुख्य मार्ग है, वो ये साइड ला दिखाए के कोशिश करते हैं। और जो हमारा ये साइड है, जो जुंगेरा चौक से पारनास मार्ग है, जो आप देख सकते हो इतना दूर पूरा इधर जाम लगे हुए हैं। और ये हमारे पीछे साइड भी आप दिखाओ, अब जुंगेरा चौक से कोंगा टोला अर्जुंदा होते जो जाते मार्ग वो हरे, पूरा इधर भी पूरा चारों तरफ से पूरा जाम लगे हुए हैं। बहुत मुश्किल यहाँ से संगवारी हो गाड़ी निकाले, वो बहुत दिक्कत चलत है अभी। देख सकते हो वीडियो के माध्यम से पूरा। और आगे हम आप लोग ले चलबो जुंगेरा, जुंगेरा जो कथा पंडाल है वहाँ तक ले चलबो। आज महाराज जी के आज कथा के चौथा दिन रहिसे और बहुत ज़्यादा भीड़ है दोस्तों, और कल तो बहुत ज़्यादा भीड़ रहिसे। और हम पूरा दिखाए कोशिश कर रहे हैं, कंटिन्यू पूरा ले जाबो हम। ठीक है दोस्तों, देख सकते हो आप। और अब देख सकते हो संगवारी हो, अभी एकदम पंडाल में बहुत ज़्यादा भीड़ लगे हुए हैं और बहुत सारा भीड़ पब्लिक के अभी भी लगे हुए हैं। हम सब जात हे अभी, मतलब कि सब जाते जात हे और पूरा समियाना एकदम चकाचक दिखत हे, एकदम लाइट वगैरह सब एकदम बढ़िया से और बहुत अच्छा तरीका से नज़ारा, लाइट के नज़ारे एकदम। प्रफुल्ल भैया भी, और प्रफुल्ल भैया भी आ गए। और प्रफुल्ल भाई, सब बने बने का? कितना टाइम के आस भाई ते? अच्छा, के झन हो तुमन? चार झन आन दोस्त। और सब बढ़िया, खाना पीना खा डरे हो? हाँ भाई। भंडारा में खाओ कि घर से खा के आए रहे हो? अच्छा, बहुत बढ़िया। का सब्जी बने भाई भंडारा में? पुलाव बने, खिचड़ी बने। अच्छा। आलू चना। बस भाई, महूँ आ यार, अभी बहुत ज़्यादा ट्रैफिक भीड़ है। बिस्किट, पानी बोतल। नहीं भाई। मेरा नाम गुलाब सिंह सिन्हा, ग्राम नवागांव, तहसील अरमुंडा, जिला बालोद, रहने वाला हूँ। तो आज 6 दिन से यहाँ पे आया हूँ शिव महापुराण में। हाँ, हाँ। मेरे को बहुत अच्छा लग रहा है और मैं घर ताला वाला सब लगा के आया हूँ, घर के पूरे परिवार और सभी पूरे परिवार हम लोग सेवा दे रहे हैं 5 दिनों से। अच्छा, 5 दिनों से। अभी कंटिन्यू यहीं रुके हो आप लोग? कंटिन्यू यहीं पे रुके हैं। 7 दिन हो गए हैं, 7 दिन सेवा यहीं दे रहे हैं। 2 दिन वो वहाँ पे मटकेश्वर महादेव में दिए। आज महाराज जी के कथा का चौथा दिन था ना, आज भीड़ के। अच्छा। भीड़ था 18-20 लाख, आज भी वैसी था। अच्छा, आज भी वैसी था। और रात में अभी कम से कम 12 से 13 लाख पब्लिक है। अच्छा, और आज कथा कितने बजे से कितने बजे तक थी, आप बता सकते हो? कथा 2 बजे शुरू हुआ और 5 बजे समाप्त हुआ। कल का कथा है सुबह 8 बजे से 11 बजे तक। और रात में श्रद्धालु लोग भजन कीर्तन कितने बजे तक करते हैं? पूरे रात भर करते हैं। अच्छा। और शायद आज महाराज जी का आगमन भी रात में होगा। कितना बजे? अभी करीबन 12-1 के बीच में होता है। अच्छा। हम लोग तो जाते हैं ना रात को, और कहीं भी होते हैं तो सेवा के लिए। तो महाराज जी आज ही आने वाले हैं कि रोज आते हैं? नहीं, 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 वो समाप्त होने वाले के जस्ट एक दिन पहले। अच्छा, कुछ रुद्राक्ष वगैरह वितरण करेंगे, सुनाई दे रहा था। कुछ नहीं देते, वो आशीर्वाद के रूप में आशीर्वाद देने के लिए आते हैं। अच्छा, अच्छा। हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। ये सभी हमारे हैं। देख सकत हो, आज जगह जगह भजन कीर्तन चलत हे, रात के माहौल हे और सब आधा से ज़्यादा श्रद्धालु मन सो चुके हैं। और अभी बात करत हैं तो बताइस कि महाराज जी का आगमन आज रात में होने वाला है और महाराज जी आज एक दिन पहली आशीर्वाद दिही, काबर कि कल तो महाराज जी अब चले जाही, ओकर एक दिन पहली जो आशीर्वाद दे बर आथे रात में, ऐसे करके हम लोग बतात रहिसे। और बहुत अच्छा भी लगिस बात करें भैया के साथ तो। और एती सेवा वगैरह चलत हे, फुल माहौल हे संगवारी हो, जैसे दिन में रहिथे वैसे रात में लगत हे, दिन और रात एक जैसे लगत हे। और फुल माहौल हे एकदम जबरदस्त। अब भाई मन आत हे, जात हे, भगवान का नाम देख सकते हो। आयोजक भाई मन भी सब व्यवस्थित लगे हुए ताकि कोई दिक्कत ना हो। और यहाँ पे कथा हो, वो सब भजन कीर्तन चलत हे और फुल माहौल में श्रद्धालु मन सब लगे हे, फुल मस्ती में घूमत हे। और दाई बहनी मन से बस गा गा के नाचत हे सब। और आगे भी हम दिखाते जाबो आप मन, तो वीडियो अंत तक देखते रहो। और सामने में देखा तो सिंहासन है। भीड़ इतना ज़्यादा है कि हमारा जो आवाज़ है वो भी एकदम वीडियो में साफ साफ आवाज़ भी नहीं है। अब देख सकते हो भाई मन अच्छा से पोहा वगैरह बांटत हे और यहाँ पे खिचड़ी वगैरह सब बांटई चलत हे यहाँ पे पूरा जयकारा वगैरह के साथ। और जयकारा, फुल जयकारा, महादेव जयकारा के साथ साथ पूरा लगे हुए हैं अपन, फुल खिचड़ी वगैरह सब बांटत हे। फुल जयकारा के साथ जय। और आगे हम अपना वीडियो के माध्यम से लेके चलो पूरा। और यहाँ पे इतना कल से ज़्यादा आज भी भीड़ लगे हुए है, बहुत ज़्यादा। और इतना भीड़, पूरा माहौल। और आज कथा के चौथा दिन, इसे भी पंडाल में सब श्रद्धालु मन के भीड़ लगे हुए है और इतना भीड़ है कि पूछो ही मत। और कल महाराज जी के कल कथा प्रवचन के कल आखिरी दिन हरे, तो ये श्रद्धालु मन सब चले जाही, आधा से ज़्यादा श्रद्धालु मन ह। और जो दूर दराज से हे, तेमा रुके रही। और हम भजन कथन में, भजन कीर्तन भी चलत हे सामने, हम आगे अपन वीडियो के माध्यम से दिखाए के प्रयास करबो। और अपन भाई मन भी आए। कहाँ से आओ भाई तुमन यार? कमरऊ से। अच्छा, का का नाम है तुमन मन के? अच्छा, मजा आथे भैया, भरपूर मजा आथे। के बजे के निकले रहे यार तुमन ह? सबो कोई कमरौद के हरो? और सब बढ़िया? भंडारा वंडारा में भोजनालय वगैरह कुछ प्रसाद वगैरह खाओ कि नहीं खाओ? एक बार जयकारा लगा दे भाई जोर से। बोल बम। हर हर महादेव। तो आप देख सकते हो इतना भीड़, इतना भीड़ है, पूछो मत। यहाँ पे दिन डोम बने हुए हे, जेमे फर्स्ट डोम साइड में हे और सेकंड और जो थर्ड डोम हे, ओला हम दिखाए के कोशिश करबो वीडियो के माध्यम से। पूरा नज़ारा अभी रात और इतना भीड़ हे कि सब अभी भी नाइट में सब आत हे और सब घूम फिर के जावत हे। और मंच वगैरह के जहाँ से पंडित प्रदीप मिश्रा जी अपन कथा प्रवचन देथे, हम अपन वीडियो के माध्यम से पूरा दिखाए के प्रयास करहूँ आप ला। तो आप वीडियो में अंत तक बने रहो और वीडियो पूरा देखत रहो। ये देखो संगवारी हो, इतना तबाही भीड़ हे, माता बहन मन के सब लाइन लगे हुए इधर, सब आत हे, घूम फिर के आत हे। फुल माहौल हे। और एती भी पूरा भीड़ लगे हुए हे, आप देख सकते हो। और वीडियो के माध्यम से पूरा दिखाए के कोशिश करहूँ आप ला। एती सब मच्छरदानी लगा लगा के सब बैठे हे और फुल नज़ारा। बहुत ही भीड़ हे, तबाही एकदम। यहाँ पे टीवी स्क्रीन लगे हुए हैं और सब आत हे, महाराज जी के जो आसन हे, ओकर दर्शन करके आत हे। और सब ये देखो कितना भीड़ हे, इतना भीड़ श्रद्धालु मन के, श्रद्धालु मन के भाव भक्ति के बात ही अलग हे। कौन सा यूट्यूब है? और यूट्यूब चैनल के नाम हे भैया साहू क्रिएशन बालोद। और एमे बहुत सारा वीडियो। ये का चीज़ है रे? वो हाँ, वो वायरलेस माइक हे भैया। अच्छा, हाँ। हाँ, सिग्नल जाथे। अच्छा। देख सकते हो आप, मतलब पूरा हमर वीडियो के माध्यम से जो महाराज जी कथा प्रवचन सुनाथे, वहाँ से श्रद्धालु मन के बात ही अलग हे। पूरा हम अपन वीडियो के माध्यम से दिखाबो आप ला। पूरा देख सकते हो श्रद्धालु मन के कितना भीड़ लगे अभी। माता बहन मन खाना वाना खा के आधा झन मन सो गए, आधा झन मन जागत हे और भाव भक्ति और सब चलत हे। मन सब खा पी के दाई बहन मन सब आराम करत हे और बहुत झन मन अपन सेवा भक्ति भाव में लगे हुए हे। एती फुल माहौल रथे दोस्तों, अब का बताओ, अहू तब एकर मजा अलग रथे आके देखे के। जयकारा वगैरह चलत हे, सब सेवा वगैरह चलत हे, माता बहन मन सब सेवा भजन करत हे फुल। तो वीडियो के माध्यम से दिखात हन आप ला। और एती आगे बढ़ते चलबो, आगे बढ़ते चलबो, आप देख सकते हो फुल माहौल हे। अब तो कल से भी बहुत ज़्यादा भीड़ हे, कल रात में हम आए रहे हैं, लेकिन इतना ज़्यादा भीड़ नहीं थी जितना आज हे, है ना। इतना भीड़ हे, इतना भीड़ हे कि रेंगे बर जगह घलो नहीं बचत हे और बहुत ज़्यादा भीड़ हे कहा जाए तो आज। मत खड़े हो महाराज। हमारे साथ दादी जी बैठे हैं। देख, भाव भक्ति में झूमे हे और एती सेवा वगैरह चलत हे और हमर वीडियो के माध्यम से आप देख सकते हो। और अभी भी कई झन मन सब दर्शन करे बर आत हे। दर्शन का चीज़ की तरह से मैं आप लोग बता देता हूँ, सामने में महाराज जी के आसन लगे हुए, जहाँ से प्रवचन वगैरह करथे, तो प्रवचन देथे ना, तो जो महाराज जी का आसन हे वो देखने लायक हे, काबर कि उस टाइप के बने हे। हाँ, ओकरे मतलब दर्शन करे बर आथे श्रद्धालु मन ह। और हमर कई झन भाई मन तो सब जस सेवा में लगे हुए हे। के हमर भाई मन हाथ हिलात हे, कल आए रहे हैं, कल सब देखे रहिस एकदम। ठीक है, ठीक है भैया। मन सब आत हे, देख सकते हो पूरा लाइन में लगे हुए हे। जो महाराज जी कथा प्रवचन सुनाथे, वो शिवलोक टाइप के बने हुए हैं, उन देखे बर सब मन आथे। और हाँ, एक दिशा से आथे, एक तरफ से आथे, दूसरा तरफ से आथे, सब देख सकते हो पूरा माहौल है अभी। भाई भैया मन सब लगे हुए हैं लाइन में। एकदम सामने। राज जी के मंच तक पहुंच चुके हैं ना, वहाँ पूरा दिखावा हूँ आप ला जूम करके पूरा वीडियो में एकदम।